द्रौपदी को दरबार में बुलाने के लिए महलों में जाता है। पांचाली द्रौपदी दुशासन को धमकाती है। क्या कहती है, आइए सुनेंगे इस कंपटीशन की रागनी के द्वारा। आइए मेरे द्वारा और राधा चौधरी के द्वारा ये रागनी। आइए। पांचाली द्रौपदी, क्या बात है? तुम्हें आज मेरे बड़े भाई युवराज दुर्योधन ने याद किया है। पहले तो मैं तुझे एक बात बताऊं कि तुझ में बोलने की बुद्धि नहीं है, बिल्कुल भी सहूर नहीं है। क्यों? क्या तू द्रौपदी नहीं है? क्या तेरा नाम द्रौपदी नहीं है? चुप हो जा, नीची आवाज में बात कर। मैं तेरी भाभी हूँ और बड़ी भाभी माँ के समान होती है। नी, माँ के समान होती है जब माँ के समान होती है, जब माँ वाले कानून और कायदे करे। अच्छा। लेकिन जब दुश्मनों वाले कानून और कायदे करे, कोई भाभी नहीं और कोई माँ का सम्मान नहीं। मैंने ऐसा क्या कर दिया? बात तो बता, बात यूं बता कि तूने क्या नहीं किया? कुछ भी नहीं किया। हाँ? कुछ नहीं किया। तेरा नाम द्रौपदी नहीं है? वो तो है। तो पांचाली नहीं है? हूँ तो। फिर तूने पांचाली द्रौपदी के नाम से तो इतनी चहकी क्यों? मैं चहकी नहीं हूँ। हाँ। मैं तुझे ये बता रही हूँ कि तुझ में सहूर नहीं है बोलने का। अच्छा। क्योंकि मैं तेरी भाभी हूँ। यानी तुझ में ज्यादा सहूर है। हाँ। देखो, सहूर के मारे किसी हो रही है। देख ले, तू ही देख ले, पंगा मत ले। अच्छा? हाँ। तुम्हें मेरे बड़े भाई युवराज दुर्योधन ने बुलाया है। अच्छा, बुलाया है? हाँ, सभा में बुलाया है। अपने बड़े भाई से ये कह दो कि मैं नहीं जाऊंगी। और पूछो सभा कहाँ जुड़ रही है? कहाँ पे? कृष्णा फार्म हाउस में। तो एक बात अपने बड़े भाई से कह दे। क्या? कि मैं भरी सभा में नहीं जाऊंगी। और? अगर उसे मुझसे कुछ काम है तो मेरे पास आकर के बात करे। भरी सभा में नहीं जाओगी? बिल्कुल नहीं जाऊंगी। खाली सभा में चली जाओगी? नहीं जाऊंगी। अच्छा, सुनो मेरी बात। अच्छा। हाँ। कहो अपनी। सुनो। बात। हाँ, कह दो। अच्छा। अरे द्रौपदी चाल मेरे संग में। कहाँ चलूं? बहुत अच्छे। अरे वो अंधे का अंधा याद करे। हेलो। मेरी भी बात सुन ले दुशासन। अपनी सुना। मैं सभा में जाण लायक ना, मेरी जो इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाण लायक ना, मेरी जो इज्जत बर्बाद करे। अरे द्रौपद चाल मेरे संग में, द्रौपद चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। मैं सभा में जाण लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। सभा में जाण लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। अरे! अरे तू इज्जत ने अरे तू इज्जत ने, अच्छा, के जाने, देख तू इज्जत ने के जाने, जब तेरे द्रौपदी शर्म नहीं। सेला कर ले मुंह जल जागा, खाया करते गरम नहीं। सेला कर ले मुंह जल जागा, खाया करते गरम नहीं। अरे इन बातों से मेरा द्रौपदी, इन बातों से मेरा द्रौपदी, यो हृदय होता नरम नहीं। बहू बेटी ने बुरी तको हो, यो छतरी मत ज्यादा बकवाद करे। सर पड़ जांगी तेरे दुशासन, मत ना घणी अनाद करे। सर पड़ जांगी तेरे दुशासन, मत ना घणी अनाद करे। हो, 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 हो। बहुत अच्छे। ओ भाई रे। जय हो, जय हो सांझी मैया। ओ छोरे। और आदरणीय श्री राधे श्याम त्यागी जी मकनपुर से इस कंपटीशन की महाभारत की रागनी पर 1100 रुपए से पार्टी का सम्मान कर रहे हैं। एक बार जोरदार ताली हो जाए। और 500 रुपए से और मान सम्मान की आदरणीय मेरे बड़े भाई पुष्पराज चौधरी एडवोकेट साहब फाजिलपुर वाले, 500 रुपए से सम्मान, बार बार धन्यवाद। ए पांचाली, हाँ। मुझे हल्का रमन ना समझे, मुझे भी हल्का मुझे चिट्ठी मत ना समझे, और मुझे कोई खेल खिलौना मत ना समझे। तू भी मुझे कोई खेल खिलौना मत समझ। बड़े भाई ने आदेश दिया है और लेने के लिए भेजा हूं, लेकर के जाऊंगा। आवाज नीची कर। राजी से, राजी से जागी, राजी से, ना तो जबरदस्ती ले जाऊंगा, लेकर ले जाऊंगा। हाँ। एक बार लेके तो चल, पता लग जाएगी। सुन ले मेरी बात। हाँ, सुना सुन दे। ले। एक बात तो माननी पड़ेगी। हाँ। तू गाता बहुत अच्छा है। हाँ, पांचाली, मौका सा लग जा तो मैं बजा भी बढ़िया दूं। के बजावे तू? कुछ भी बजवा लो जो तेरा मन करे। कह दे। तेरे इमदादी ने देखेंगे रे, इमदादी ने देखेंगे, तन्ने करके नगन नचावेंगे। कौन नचाने वाले हो जब खुद भगवान बचावेंगे? कौन नचाने वाले हो जब खुद भगवान बचावेंगे? अरे आज सभा में नंगा करके, आज सभा में नंगा करके हम कैरों खेल खिलावेंगे। सृष्टि के रचने वाले जन क्या क्या खेल खिलावेंगे? सृष्टि के रचने वाले जन क्या क्या खेल खिलावेंगे? तन्ने भाईजान बिठावेगा रे, तन्ने भाईजान बिठावेगा, यूं दुर्योधन परमाद करे। नहीं किसे में जोर इसा जोर, गंगा जी में गाद करे। नहीं किसे में जोर इसा जो गंगा जी में गाद करे। और सुन ले पांचाली। हाँ। तूने वो कहावत नहीं सुनी कि लातों के भूत बातों से नहीं मानते, लातों के भूत तो लातों से ही मानते हैं। अच्छा। या तो सीधी सीधी चाल। लेकिन तू मुझे जानता नहीं है दुशासन। ना तो पछतावेगी। अच्छा। हाँ। नहीं तो क्या करेगा? नहीं तो दुर्योधन यहीं आ लेगा महल में। जब ही तो बोल रही हूँ, अगर उसे कुछ काम है तो यहीं पे भेज दे। अच्छा? बात कर लेगा आके। अच्छा, महल में? लेकिन मैं नहीं जाऊंगी। वो महलों में बात नहीं करया करता, वो तो सबके बीच में बात करया करता है। अच्छा? हाँ, सुन। तू भी सुन ले। हाँ। अरे म्हारी खता बतावे सै रे, म्हारी खता बतावे सै। तन्ने अपनी खता बताई नहीं। मेरे जितनी और किसे में देवर मिले समाई नहीं। मेरे जितनी और किसे में देवर मिले समाई नहीं। अरे तेरे जैसी म्हारे कुल में, तेरे जैसी म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। बेकायदे ते मत बोल, होती तेरी कमाई नहीं। बेकायदे ते मत बोल, मैं होती तेरी कमाई नहीं। अरे तेरे जैसे मुजरिम पैरी, ओ तेरे जैसे मुजरिम पे, तेरे जैसे मुजरिम पे बता कौन दया जल्लाद करे? तुम कौन दया करने वाले सो, ईश्वर इमदाद करे। कौन दया करने वाले सो, सबकी इमदाद करे। ओ, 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 ओ। तू रुख दूसरा जमान लगी, तू रुख दूसरा जमान लगी। तन्ने पहला बोया काट्या ना। साफ कहण में, साफ कहण में मेरे प्यारे देवर, कदे भी दिल डाट्या ना। साफ कहण में मेरे प्यारे देवर, कदे भी दिल डाट्या ना। अरे हमने कह रहा हूँ, हाँ। कौन कह रही? हमने कह रहा हूँ, कौन कहे? जब तन्ने थूक के चाट्या ना। ईश्वर की माया का हो देवर, भेद किसे ने पाट्या ना। ईश्वर की माया का हो देवर, भेद किसे ने पाट्या ना। अरे पहला मैं करया होया तू भर ले, पहला मैं करया होया तू भर ले। देख पहला मैं करया होया तू भर ले, पहला मैं करया होया तू भर ले। मत आगे खड़ी फसाद करे। गुरु मान सिंह के भजनों में नित